देखियो एगो सेवक बरौल में आके अपन वो इच्छा बाबा कारी के सुनबै छै और देखियो की कहै छै से सुन लियो अपने सब बाबू कारिक से की वार्ता कर रहल छै। गोरा बाबा हम दिन करवा के नागे की हम माई कोइली हम दिन करवा के नागे की हम मैया बिगाड़ली बाबा दिन करवा के। गे की हम बिगाड़ली हम बाबा दिन करवा के गे की हम बिगाड़ली बाबा दिन करवा के दिन करवा के हमारो सपनमा माई गे पुरई हे ताने तो बोली रे दैबा सुनै छै पुरवा रे बाबा दिन करवा के नारे हाथ मारई छै बाबा दिन करवा के नारे तू रे छबिलवा ठगले बाबा दिन करवा के नारे पूजा रे मन के छबिलवा देले ना दिन करवा के नारे तूर छबिलवा ठगले बाबा दिन करवा के नारे ओही से बौआ फूटल हौ त कदिरवा रे नारे ओही से तोहर फूटल हौ त कदिरवा रे ताने त बोली सुन के सोचै छै छबिलवा रे चरण में दगी
बउआ छबिलवा